क्लास 9 मजमून रियाजी यूनिट 1 लेसन 19 कॉम्प्लेक्स नंबर्स मुंजिल अदद पार्ट 2 आवां जो रियाजी जो उस्ताद राशिद अली सिंध ऑनलाइन स्कूल में अवां खे भली कार बारो पोएं लेक्चर में असां आयोटा ऐं कॉम्प्लेक्स नंबर जे बारे में पढ़ी आया हुआसीं। हिन लेक्चर में असां कॉम्प्लेक्स नंबर जे बारे में कुछ वधीक पढ़ंदासीं। कॉन्जुगेट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स मुंजिल अददनि जो गर्दान। कॉन्जुगेट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर इज डिनोटेड बाय ज़ेड बार। हाणे चए थो त मुंजिल अदद जो जेको गर्दान हूंदो आहे असां उन खे ज़ेड बार सां ज़ाहिर कंदा आहियूं। हीअ जेका ज़ेड हूंदी आहे नंढी ज़ेड मतिलबु त जंहिंसां असां कॉम्प्लेक्स नंबर खे ज़ाहिर कंदा आहियूं उन जे मथां लिखी वेंदा आहियूं ऐं असां उन खे पढ़ंदा आहियूं ज़ेड बार। इन कॉन्जुगेट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर वी जस्ट चेंज द साइन ऑफ इट्स इमेजिनरी पार्ट। हाणे कॉम्प्लेक्स नंबर जे अंदरि छा हूंदो आहे कॉम्प्लेक्स नंबर जे अंदरि मतिलबु त ॿ पार्ट हूंदा आहिनि, हिकिड़ो रियल पार्ट ऐं ॿियो इमेजिनरी पार्ट हूंदो आहे। हाणे कॉम्प्लेक्स नंबर जे गर्दान में असीं छा कंदा आहियूं त असीं सिर्फ़ु इमेजिनरी पार्ट जी साइन चेंज कंदा आहियूं। हाणे कीअं उहो हिते ॾिसिजो। द कॉन्जुगेट ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर a प्लस बी आहे या वरी हूंदो आहे a प्लस आई बी। सही आहे। हाणे हिन में a जेको आहे उहो रियल पार्ट अथसि ऐं b आहे या वरी आई बी इहो छा आहे, इहो जो इमेजिनरी पार्ट आहे। सही आहे। त पोइ जॾहिं जो असां कॉन्जुगेट कंदासीं त पोइ छा थींदो, इन जी साइन चेंज थी वेंदी। उहो छा बीहंदो पोइ वञी, उहो बीहंदो a माइनस बी आहे। साॻी तरीक़े सां जेकॾहिं असां वटि कॉम्प्लेक्स नंबर आहे 2 प्लस 3 आहे त पोइ इन जो कॉन्जुगेट छा थी वेंदो 2 माइनस 3 आहे। वरी जेकॾहिं अञा मां तव्हांखे ॿियो मिसाल ॾियां 3 प्लस 4 आहे ऐं जेकॾहिं इन जो कॉन्जुगेट कंदासीं उहो छा थी वेंदो 3 माइनस 4 आहे। हाणे हिते ॾिसो प्लस जो 4 आया, हाणे इमेजिनरी पार्ट जी साइन चेंज थी वेंदी। बसि हिते ॾिसो छा थी वियो इमेजिनरी पार्ट में, हिते प्लस 4 आयो हुयो, हिते माइनस जो 4 आयो थी वियो, हिते प्लस 3 आयो हुयो, हिते माइनस जो 3 आयो थी वियो। बसि इहो सिंपल हूंदो आहे कॉन्जुगेट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर। चए थो त इफ ज़ेड इज़ कॉम्प्लेक्स नंबर देन इट्स कॉन्जुगेट विल बी डिनोटेड बाय ज़ेड बार। साॻी ॻाल्हि त चए पियो त ज़ेड जेको हूंदो आहे कॉम्प्लेक्स नंबर हूंदो आहे त पोइ जेको कॉन्जुगेट थींदो उन कॉम्प्लेक्स नंबर जो असां उन खे ज़ाहिर कंदासीं ज़ेड बार सां। सही आहे। नोट कॉन्जुगेट ऑफ कॉन्जुगेट विल बी कॉम्प्लेक्स नंबर मीन जेकॾहिं तव्हां जॾहिं कंहिं बि कॉन्जुगेट कॉम्प्लेक्स नंबर जो वरी असां ॿिए दफ़ा कॉन्जुगेट कंदासीं पोइ असांखे कॉम्प्लेक्स नंबर ई मिली वेंदो। माना हिते ॾिसो त ज़ेड बार आहे वरी उन जे मथां बार आहे, उहो असां हिते माना हिकिड़ो अदद आहे जंहिंजो कॉन्जुगेट कयल आहे, वरी उन जो वरी जॾहिं कॉन्जुगेट लहंदासीं पोइ असांखे जेको जवाबु मिलंदो असांखे उहो कॉम्प्लेक्स नंबर मिली वेंदो। सही आहे। मिसाल तौरु ठीकु आहे, हिते हिकिड़ो मां मिसाल थो कयां। असां वटि मिसाल आहे ज़ेड इज़ इक्वल टू 3 प्लस 4 आयोटा। हाणे सभ खां पहिरियां लिखंदासीं सॉल्यूशन। पहिरियों स्टेप साॻियो जेको असीं हर सम में खणंदा आहियूं। हाणे असां जो कॉन्जुगेट मालूम कंदासीं उहो कीअं लभो। हाणे ॾिसो सभ खां अवल असीं छा कंदा आहियूं हिते त ज़ेड जे मथां ईंदासीं बार इज़ इक्वल टू 3 प्लस 4 आयोटा साॻी लिखंदासीं ऐं पोइ वरी उन जे मथां ईंदासीं बार। इन जो मतिलबु इहो थियो असांजो जेको आहे कॉन्जुगेट मालूम पिया कयूं। अहिड़े तरीक़े सां बाद में लिखंदासीं त ज़ेड बार इज़ इक्वल टू 3 माइनस 4 आयोटा। तव्हांखे अहिड़े तरीक़े सां आयोटा जेके आहिनि कॉन्जुगेट वारा सम करणा पवंदा। हाणे वारो हिते ॾिसो 3 प्लस 4 आयोटा आहे, मां कहिड़े पार्ट जी जेका आहे उहा साइन चेंज कई आहे। हिते मां जेका साइन चेंज कई आहे उहा जेको इमेजिनरी पार्ट हूंदो आहे उन जी कई आहे ऐं उन जी थींदी आहे। सभ खां पहिरियां साॻियो लिखो, पोइ ॿिए स्टेप में तव्हांखे छा करिणो आहे ज़ेड बार लिखंदासीं ऐं हिन साइड बि बार ॾींदासीं, पर बार ॾियण महिल तव्हांखे साइन चेंज कोन कंदासीं, साॻियो टर्म लिखंदासीं। लिखियोसीं न सॼो। हाणे ज़ेड बार हिते आयल आहे इज़ इक्वल टू हिते बार ख़तमु कईसीं ऐं पोइ जी साइन चेंज थी वई। अहिड़े तरीक़े सां हाणे फर्दर असां हिते जेको आहे जेकॾहिं कॉन्जुगेट मालूम कंदासीं त पोइ कीअं थींदो। हाणे थींदो त हिते थींदो ज़ेड जो कॉन्जुगेट वरी हिन जे मथां वरी ॿियो कॉन्जुगेट ॾींदासीं इज़ इक्वल टू छा थींदो 3 माइनस 4 आयोटा ओ इन जो ई कॉन्जुगेट। सही आहे। पोइ हाणे छा थींदो ज़ेड बार होल बार। हाणे हिन साइड वारी लाइन ख़तमु कंदासीं 3 छा थींदो 3 प्लस 4 आयोटा। त अहिड़े तरीक़े सां इहो साबित थी वियो त जॾहिं असां कंहिं कॉन्जुगेट मालूम कंदा आहियूं त पोइ असांखे पहिरियों टर्म मिली वेंदो आहे। सही आहे। अहिड़े सां 3 प्लस 4 आयोटा असांखे मिली वियो, 3 प्लस 4 आयोटा असांखे मिली वियो। अहिड़े तरीक़े सां माना इनिशियली जेको ज़ेड हुयो न
वो असांखे मिली वियो। यानी कि ख़त्म करे मां हो ही जेको ज़ेड आहे हिते लिखी पियो सघां। ठीकु आहे, मां लिखी थो सघां हिते। वरी तव्हां चवंदो त हाणे इहो कीअं थियो, पोइ मां हिनखे हिते लिखी थो सघां छा त हिते थी वियो ज़ेड। पर इहो ज़ेड कहिड़ो आहे? इहो ज़ेड हिते जेको ज़ेड आयो आहे न उहो ही वारो ज़ेड अथव। इहो जेको बराबरि आहे 3 + 4 आयोटा जे। अहिड़े तरीक़े सां चए थो त नोट द रियल नंबर इज़ सेल्फ कॉन्जुगेट। हाणे हिते इहा ॻाल्हि पियो करे त कंहिं बि रियल नंबर जेको बि हूंदो आहे त उन जो जेको कॉन्जुगेट हूंदो आहे उहो पाण ई रियल नंबर हूंदो आहे। उन जी साइन कोन चेंज थींदी आहे। साइन हमेशह कॉन्जुगेट जे अंदरि इमेजिनरी पार्ट जी थींदी आहे। अहिड़े तरीक़े सां हाणे असांखे मिसाल थो ॾिए त उन खे कीअं लिखिबो आहे। हर रियल नंबर सां गॾु हिकिड़ो छा हूंदो आहे, हिकिड़ो जेको आहे इमेजिनरी पार्ट हूंदो अथसि, पर उहो 0 हूंदो आहे। तंहिंजे करे असां उहो कोन लिखंदा आहियूं। सही आहे। पर जेकॾहिं हिते कंडीशन जे मुताबिक़ छा थींदो त a, 0 बार इज़ इक्वल टू a बार इज़ इक्वल टू a। हाणे ॾिसो साइन चेंज कोन थी आहे, पर हिते छा पियो थो चए त जेके सभई वैल्यूज़ हूंदियूं ए जूं उहे तालुक़ रखनि था रियल नंबर सां। हाणे तव्हांखे जेकॾहिं इहा ॻाल्हि हिते सम्झायां त पोइ छा थींदो, हाणे ॾिसजो थोरो तवजो ॾियो। हाणे हिन जाइ ते इहा ॻाल्हि पियो करे, सपोज़ कयूं असां वटि जेको नंबर आहे उहो आहे 8। असां लिखी सघूं था 8 खे कीअं, असां 8 खे लिखी सघूं था कॉम्प्लेक्स नंबर वारे जेके तरीक़े सां असां हिनखे लिखूं त पोइ छा लिखंदासीं त असां हिनखे लिखंदासीं 8,0 अहिड़े तरीक़े सां। सही आहे। पोइ असां जेकॾहिं हिन जो कॉन्जुगेट लहंदासीं छा थींदो त 8 जे मथां छा थींदो 12 अची वेंदो, पोइ छा थींदो 8 थींदो। मक़सदु हिते इहो थियो त कंहिं बि जेको आहे रियल नंबर जो कॉन्जुगेट बि रियल नंबर साॻियो ई थींदो आहे, उनजी साइन में का बि तब्दीली कोन ईंदी आहे। अहिड़े तरीक़े सां ॿारो हाणे असां पढ़ंदासीं कंडीशन ऑफ इक्वलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स, मुंहिंजल अददनि जी बराबरी वारी सूरत। हाणे हिन में इहा ॻाल्हि पियो करे टू कॉम्प्लेक्स नंबर्स आर सेड टू बी इक्वल इफ एंड ओनली इफ दे हैव सेम रियल एंड इमेजिनरी पार्ट्स। ॿिनि मुंहिंजल अददनि खे बराबरि चइबो जेकर उन्हनि में हिकु जहिड़ा हक़ीक़ी ऐं तसवराती हिसा हुजनि। चए थो त हिते त जेकी ABCD जूं सभई जेके वैल्यूज़ हूंदियूं उहे हक़ीक़ी अददनि सां तालुक़ रखनि थियूं। हाणे हिन में इहा ॻाल्हि पियो करे फर्दर त असां वटि 2 कॉम्प्लेक्स नंबर हूंदा त उन में छा हूंदो त हमेशह रियल पार्ट जे बराबरि हूंदो ऐं इमेजिनरी पार्ट हूंदो जेको उहो इमेजिनरी पार्ट जे बराबरि हूंदो, ऐं इन खे चयो वेंदो आहे मुंहिंजल अददनि जी बराबरी वारी सूरत। अहिड़े तरीक़े सां हाणे असां वटि हिकिड़ो एग्ज़ाम्पल आहे त इफ 4x + 3y आयोटा इज़ इक्वल टू 16 + 9 आयोटा। हाणे असां वटि ही 2 जेकी आहिनि मुंहिंजल अदद गिवन आहिनि। सही आहे। हाणे इन में असांखे x ऐं y जा जेके मुल्ह आहिनि उहे फाइंड आउट करणा आहिनि। हाणे अचो त असां हिनखे सॉल्व करियूं। हाणे सभ खां पहिरियों असां लिखियोसीं सॉल्यूशन लिखण खां पोइ जेको सम आहे असां उहो लिखी वियासीं। हाणे हिन में असां पहिरें स्टेप में छा कंदासीं त जेको रियल पार्ट हूंदो उन खे रियल पार्ट जे बराबरि रखंदासीं ऐं जेको ही इमेजिनरी पार्ट आहे उन खे इमेजिनरी पार्ट जे बराबरि रखंदासीं। त अचो त फर्दर हिनखे सॉल्व कयूं। हाणे असां लिखंदासीं 4x = 16, पोइ हिते कॉमा ॾींदासीं, पोइ लिखंदासीं 3y आयोटा = 9 आयोटा। हाणे हिते असांखे छा करिणो आहे 4x = 16 में x जी वैल्यू फाइंड आउट करणी आहे ऐं 3y आयोटा में y जी जेका आहे उहा वैल्यू फाइंड आउट करणी आहे। हाणे असां सम्झो त ही बि इक्वेशन आहे, ही बि इक्वेशन आहे न। हाणे असां हिनखे सॉल्व कंदासीं फर्दर। ठीकु आहे। पोइ हिते थी वेंदो त x = 16 / 4। हाणे असां हूअं त बि इक्वेशन कीअं सॉल्व कंदा आहियूं त x सां जेको नंबर ज़र्ब में हूंदो या जोड़ में हूंदो, हिते ॾिस ज़र्ब में पियो आहे न, त हिते जेको नंबर x सां गॾु ज़र्ब में पियो आहे जॾहिं असां x जी वैल्यू फाइंड आउट कंदासीं त पोइ उन 4 खे हिन तरफ़ खणी वेंदासीं। ठीकु आहे, राइट साइड। हाणे हिते ज़र्ब में आहे, जॾहिं राइट साइड ईंदो त पोइ उहो डिवाइड में हलियो वेंदो। उन जे करे थियो x = 16/4। हाणे अहिड़े तरीक़े सां हाणे असां y ॾांहुं वेंदासीं। y जो मुल्ह मालूम करण लाइ y सां जेके नंबर ज़र्ब में पिया आहिनि उनखे राइट साइड खणी ईंदासीं। ठीकु आहे। त पोइ छा थींदो, हाणे y सां जेके 2 नंबर आहिनि 3 ऐं आयोटा ज़र्ब में आहिनि हिन तरफ़ ईंदा त पोइ उहे 9 आयोटा खे डिवाइड कंदा। त पोइ हाणे छा थींदो, हिते थींदो त y = 9 आयोटा / 3 आयोटा। हाणे छा थींदो हिते त आयोटा में कैंसिल थी वियो, इहो ख़तमु थी वियो। ठीकु आहे। हाणे 3 जी टेबल जेका आहे 9 ते घणा दफ़ा वेंदी, उहा वेंदी 3 दफ़ा। हिते थी वियो y = 3 आयो। ऐं हेॾां अचूं हिन साइड छा थींदो त 4 जी टेबल 16 ते घणा दफ़ा वेंदी, हिते वेंदी 4 टाइम। त 1 × 4 4 × 16। हाणे असांजो सॉल्व थी वियो सम। हिते थियो x जी वैल्यू जेका आई असां वटि 4 ऐं हिते जेका y जी वैल्यू आई 3। अहिड़े तरीक़े सां असांखे x ऐं y जा जेके मुल्ह आहिनि उहे मिली विया।
12 हाणे असां वटि एग्जाम्पल नंबर 2 आहे एक्स स्क्वायर प्लस वाई स्क्वायर आयोटा इज इक्वल टू 25 प्लस 36 आयोटा देन एक्स एंड वाई इज इक्वल टू वॉट। सब खां पहिरियों असां सॉल्यूशन लिखियोसीं, सॉल्यूशन खां बाद में पहिरियों स्टेप सेम। हाणे हिते असांखे करिणो छा आहे त एक्स ऐं वाई जी जेका आहे वैल्यू फाइंड आउट करणी आहे, उन जे लाइ असां हिते जेका आहे कॉम्प्लेक्स नंबर जी इक्वलिटी वाली कंडीशन खे अप्लाई कंदासीं। उहा कीअं हूंदी आहे त असां हिते छा कंदासीं त असां रियल पार्ट खे रियल पार्ट जे बराबरि कंदासीं ऐं इमेजिनरी पार्ट खे इमेजिनरी पार्ट जे बराबरि कंदासीं ऐं उन मां पोइ असांखे एक्स ऐं वाई जी वैल्यू मिली वेंदी। हाणे ॾिसो त कीअं था कयूं। हाणे हिते कंदासीं त एक्स स्क्वायर इज इक्वल टू 25, पोइ हिते कामा ॾींदासीं, पोइ थींदो त वाई स्क्वायर आयोटा इज इक्वल टू 36 आयोटा। हाणे हिते छा कंदासीं, असांखे छा करिणो आहे त एक्स स्क्वायर जी वैल्यू फाइंड आउट करणी आहे, इन जे लाइ असां ॿिन्ही साइडनि खां स्क्वायर रूट फाइंड आउट करे वेंदासीं। पोइ हिते छा थी वेंदो, हिते थी वेंदो त एक्स स्क्वायर इज इक्वल टू 25, असां हिन जो बि स्क्वायर रूट मालूम कंदासीं ऐं हिन जो बि फाइंड आउट कंदासीं। ऐं हिन साइड छा आहे त हाणे ॾिसो त आयोटा स्क्वायर हिते वाई जी वैल्यू फाइंड आउट करणी आहे त वाई सां जेके नंबर मल्टीप्लाई में हूंदा, हाणे असां उन खे जेको आहे राइट साइड खणी ईंदासीं। ठीकु आहे, पोइ इहो छा थींदो, इहो थींदो त वाई स्क्वायर इज इक्वल टू 36 आयोटा डिवाइडेड बाय आयोटा, त आयोटा आयोटा में कैंसिल थी वियो। पोइ हिते असां वटि छा आयो, वाई स्क्वायर इज इक्वल टू 36 ऐं हिन साइड छा आहे त असां एक्स स्क्वायर जो स्क्वायर रूट छॾाईंदासीं ऐं 25 जो। हाणे जॾहिं असां एक्स स्क्वायर जो स्क्वायर रूट छॾायोसीं त छा थी वियो, इहो थी वियो एक्स, सही आहे। ऐं जॾहिं 25 जो असां स्क्वायर रूट छॾायोसीं, जो जवाबु आयो प्लस माइनस 5। ऐं हाणे असां फर्दर हिते बि असांखे छा खपे त वाई स्क्वायर में वाई जी वैल्यू खपे, इन जे लाइ असां बोथ साइड हिते बि स्क्वायर रूट, असांखे वाई स्क्वायर जी हिते वैल्यू खपे, उन जे लाइ बोथ साइड स्क्वायर रूट कंदासीं। त पोइ छा थींदो, हिते पोइ हिते थींदो वाई स्क्वायर स्क्वायर रूट इज इक्वल टू 36। हाणे हिते बि छा थींदो, असां जॾहिं वाई स्क्वायर जो स्क्वायर रूट मालूम कंदासीं, जवाबु ईंदो वाई, ऐं जॾहिं 36 जो स्क्वायर रूट मालूम कंदासीं, जवाबु ईंदो प्लस माइनस जो 6। हाणे असां वटि जवाबु छा आया, एक्स जो जेको मुल्ह आयो उहो आयो प्लस माइनस 5। साॻे तरीक़े सां जेको वाई जो मुल्ह आयो उहो बि आयो प्लस माइनस 6। हाणे जेकॾहिं को ॿार इहो सुवाल पुछे त सर त हिते आमतौर ते जॾहिं असां 36 जो स्क्वायर रूट मालूम कंदा आहियूं उहो 6 ईंदो आहे, ऐं 25 जो जेको स्क्वायर रूट मालूम कंदा आहियूं 5 ईंदो आहे, पर हिते प्लस माइनस जी साइन छाजे लाइ आई आहे त ॿारो हाणे ॾिसो न, जॾहिं हिते चए थो पॉसिबिलिटीज़ आहे त प्लस माइनस 5 अची सघे थो। हाणे जॾहिं असां -5 जो स्क्वायर कंदासीं त असांखे 25 मिलंदो, असां +5 जो जॾहिं स्क्वायर कंदासीं त पोइ बि असांखे 25 मिलंदो न। साॻे तरीक़े सां इहो उन जे करे थींदो आहे, जॾहिं असां -6 जो स्क्वायर कंदासीं त पोइ बि 36 थींदो, ऐं +6 जो बि स्क्वायर कंदासीं पोइ बि 36 थींदो। इन जे करे इहो ईअं थींदो आहे। अहिड़े तरीक़े सां असांजो अॼु जो सबक़ पूरो थियो। वरी मिलंदासीं नए सबक़ में, तेसीं ताईं अल्लाह भाई।